बाप रे, छोटे अभी सो के उठत हे। कुछ नहीं होय एकर। अरे छोटे। का होगे गा? अरे कल के मैच ला देखे हस? नहीं देखे हूँ गा, नींद लगत रहिस काली। वैसे का होइस हे, मैच ला कोन जीतिस हे? ये लड़का मैच ला नहीं देखे, मतलब एला झूठ बोल देवत हँव। अरे कोन जीतही रे? केकेआर जीतिस हे, कोन जीतही रे? का केकेआर जीत गे? आरसीबी के तो 6 ओवर में अच्छा स्कोर हो गे रिहिस गा, फिर भी हार गे। हाँ हार गे रे, जल्दी जल्दी विकेट गिरिस ना, ओकरे सेती हारिस हे। अच्छा, एकर बात में तो ऐसे भी मोला विश्वास नहीं हे। चल ओती पर जाके मैच ला देख लेवत हूँ, कोन जीतिस हे कोन हारिस हे। ले ठीक हे गा। अरे बैटिंग ला तो मस्त करे भाई, कैसे हार गे कहिथे? रुक तो लास्ट कोती देखन दे। ये दे जीत गे। रुक ओला बतात हूँ, खाली झूठ बोलथे मोर कर। कहाँ हे? कल के मैच ला केकेआर के रन से जीतिस हे गा? अरे केतका रन से तो जीते रहिस यार, भुलात हे। 7 रन से जीते रहिस का? हाँ, 7। मोर करा झूठ बोलबे, जीते मैच ला हारे कहिथस।